फेरी? फेरी। पार्टी खाय लागला, भजन लको मा। काय? ए मन मारो कोनी लागो रे साहेबा। मन मारो कोनी रे। तू केरो दादा रे मारो भाई। जीव मारो लागो रे। ए मन मारो कोनी लागो रे साहेबा। ए मन मारो लागो कोनी रे। करू सुकेरो संसार रे मारू मा। ए मन मारो लागो कोनी रे। अरे, हो। तार सारू जीवे बद्दल जीव दच ध्यान। दच, दच। पण तू सुधर। अरे रे। ई घर एक मंदिर छ। हा। हा। वा। आणि स्वर्गेती सुंदर बनाई। ये। कोई शे तार हातेर माई छ। अरे छ। तार सारू जीव दच। दच रा। आणि तो राते 10 वाजे। वाजे। घर आये ना। हा। तार सारू भूक बेटरी येऊ। बेटरी। पण तारांग बाटी खाई नी। हा। किंमत वच बघो। हा, नी रे किंमत। मनक्यार किंमत वेनी काई? वच, वच। भयानक किंमत वच मनक्यार। वच नी। बरं? हा वा। कडेवाळा मनक्यार लागच। लागच। हा। वा। इथं मनक्यार थाट छे काई? छेनी, छेनी। ए मनक्यार डेअरिंग छे काई? छेनी। ए मनक्यार डेअरिंग ए मुंड्या। हा। आज आज कमी पडत यार। पडत। ए बाटीच खाई नी। खाई नी। तुझे तरी घर जाणी होता रे। हा, हा। पण तोन वसो रेणो लागे। रेणो लागे। कसो? वरस रेणो। हा। हा। तोन येन डाग लागेल जमेनी बस। जमेनी। संत के, सूरज से किरत बड़ी। बिन पंखी उड़ जाए। सूरज तो जाती रहे। किरत कभी ना जाए। मगर किरत कभी ना जाए। वा। कारण केरो छो? आओ। विषय चालू रा। हा बा। यार बेटा बाईरो गुलाम। ओर याडी बापेला। ओर याडी बापेला। वा। बस काय किदे? काय रे? नानक्याती मोठो किदे, किदे तारो माया। ए भाई। बोली राजे माई आनंदेती खाया। खटे तारी माया। नानक्याती मोठो किदे, किदे तारो वाया। वाया। बेटा बोली राजे माई। आनंदेती खाया। सपनो काई छो? काई? हा। हा। हम जर बुढे वेगे। वेगे। तो हमार आवलाद। हा, नी रे। तो बुढापणे हमार सहारो बनी जाय। बनी जाय। अतरा सपनो छो तू। हा, नी रे। नी तो तम कतराई पैसा कमाय उंदूर कामेर छेनी। छेनी। तम हीरा मोती कमाय कामेर छेनी। छेनी। तम बुढापणे फक्त उंदूर सहारो बणो। सारो, सारो। सच सहारो छेनी? हा। लकडी हाते मेलदी। बरोबर। अतरा सहारो बणो तम। बाकी काई चायनी। तमार कधी दुसरे उंदूर कन काई चायनी। चायनी रा। हा। हा। करे? हा। दिया तर एकदम चार हात कर दिने। कर दिने। आणि वंदूर छेंडी माईती। वा। वो तमार छेंडी मा आवगे। आवगे रे। तो तमार छेंडी वर आसरो दे दो। दे दो। हा म्हणे। रवी म्हणे। हा। तार कसे काय? हा? काय देखेर काम छे के जो टकाटकच सगळं। माया फेर कोण तारो? हा? हा? टकाटक छे महाराज, कुरकुरिया छेनी। असं म्हण काय? असंच। हा। हा। नील भेने, एकदम सोगा अलग अलग। हा? अरे, दोई जणा कोनी केरो रे? दोई भाई केरेच। भाई, भाई केरो छु। हा, ऊच केरो छु। ओय महाराज छे मको। आप काय दोई जणा माई बेटा पड्या काय मग? के दिवस तमन? हा। महाराज आ बेटा पाड वगैरे। उदे। हानु कोनी केरो ना? हा। तम एक जाग सगाई बा। दोई भाई। हानु केरो छु बा। एक जाग छो? हा। देख किंमत वर। हा। म्हणजे एक जाग तो किंमत वचन म्हणजे। खरं तीन तीन गाडी घरे मुंड्यांग छेनी रे। एक द्यावा छे प्रभाती। हा? एक द्यावा। मग कसं नाही तू आता? गाडी लेन। फोन एम को काही नाही तू मग। हा। नाही तो काही छे। हा नी। पिसा सर तो आहे कोनी म्हणे। ए। पिसा सर बोलू ती मग। हा? कोण? हे, ही हुशार छे रे। हा, हा। पिसार विषय छे म्हणे। आय दे नी माटी दिले। पण हा, आय। शेवटी, शेवटी जीवाळोच भा। हा, बरं। जीवाळो रेई छे। रेई छे। खरंच आयेर कारण छे। आयेर कारण छे। दुसरो काही छे नी। दुसरो काही छे नी। म तार कार्याम छु। हा, तू मार कार्याम छी। तू मार कार्याम छी। हा, ठीक आहे, सवाल। आता काही छे तरी। हा, काही छे। खरं? हा। विषय सुरुवात करालो छु। बरोबर। का? हा। का? का? कोई दुखेम तर कोई सुखेमा। हा, बरं। हो। हा, म्हणे। कोई रोरेच। कोई हसरेच। आणि कोई हसरेच। बरोबर। ई विषय। हा। आज लागत केन बोल रो छु। बोल रो। जे टाइम आहे बा। वा। कभा? हा। हमार सारू वो काही किरेच। बरोबर। आणि हम ओंदे सारू काही करेचा। हा। काही? हा, नी रे। हमार सारू वो काही किरेचा। आणि हम ओंदे सारू काही करेचा। हम ओंदे सारू काही करेचा। काही करेचा। वा। खरे। आओ। बेटा वाजे, ओ, देना को तो औलाद देनी। देनी। औलाद देना को तो इस्टेट देनी। देनी रे। आणि इस्टेट आणि औलाद दोई देना को। हा बा। सदेर खाई देनी। का? काई करच? देनी। हा? जिंदगी सेवा देनी। देनी। इस्टेट दिनो तो औलाद देनी। देनी। औलाद दिनो तो इस्टेट देनी। देनी महाराज। आणि इस्टेट औलाद दोई देना को। दिनो। सदेर खाई देनी। हा, हा। देख नी तू उंडिया। हा। आछे आछे लोकूर बीमारी छेनी। अच्छा, अच्छा, अच्छा। जेरकन करोडो रुपया छ। छ रे। ओ। हा। जेरकन लाखेती पिसा छ। छ। स्वतः इस्टेट स्वतः मालम छेनी। छेनी। ओ मनक्यान। हा। मनेमा वसो खातू आयनी। हा, हा, का? अरे वेडो। हा। लोकू कन पोताती साकऱ्या छ। छ रे छ। पण एखादा चहा पितो चान्स छे। का छेनी? शुगर वेरी जोन। हा? मिठो जमरो कोनी। हा। बरोबर। काई काई कर। हा बा। तुरी डाळ पोताती छ। छ। पण एखादा चुरण खाऊ तो चान्स छे। का हा? ऍसिडिटी वेरी। हा बरं। खेळ देख वर। खेळ, खेळ। काई काई लोकू कन। हा बा। 10 एकर वावर छ। छ। और माझी 1.5 एकर वेंगाळ छ। हा। पण एखादा भाजी खाऊ तो चान्स छे। का हा? मुळव्या येरी छ। हा? मुळव्या। अरे वेडोच काई। हा। चान्स छे। छेनी। हा। हा, ने रे। ओ जुना लोक डोकरा। हा। 100 वर्ष बचन मर गयो वो। मरे। पण ओन रोग लागो कोनी। हा। आज तो जन्मेती मरे तर रोग रोग छ। हा, ने रे। रोगच रोग। रोग रोग छ। हावनी, हावनी। हा। बरोबर। कारण बोलरो छो। हा बा। बेटा वास। रोवे याडी बापर। रोवच याडी बापर। बरोबर। कुण रोय? कुण रोय? राजा घराती घोर। राजा घराती घोर। ए भैया बोल। कुण रोई? कोण रा? शांतवन। हा बा। आणि ज्ञानवंती। बरोबर। दोई जणा रोय। रोय। के सारू रोय? हा, बेटा सारू। औलादे सारू। बरोबर। भगवान। आओ। कुई कर। कुई कर। पण एक छोरा दक लाग। The रे द। काई कर? हा, एक छोरा द। एक छोरा दक लाग। The, the, the. पण भगवान हानुदच काई? देनी। कुणसे रुपेम चलो आवा? कुणसे? महाराज रुपेम चलो आवा। हा बा। राजा दरबारमा आवगो। आवगो। आलेख निरंजन केताणी। हा। खुर्ची पर बेसगो। बेटो। पण हाव। महारोगी कसो रे? कसो? हाव। हाव। महारोगी कसो? कसो रे? सारी डिले परा? हा। गुंबडी गड्डा। हा म्हणे। हा। हा, वो सारी डिले ती गुंबड गड्डा वेरी रात झडरी। हा। हा बा। अन दोई पगेमा रात। हा, निकळरी। अन लोई। लोई चालू छ। लोई चालू छ। बरोबर। अन महाराज काई केरो छ? काई? तमेन जर, हा, बाल बच्चा चाया। चाया। तो? ई प्रसादी लो। तो मार पगेर आशीर्वाद लेवण लागे छ। बरोबर। तो तमेन औलाद वच कला। नी तो। नी तो व्यवहार छेनी। छेनी। देख तयारी। हा बरं। काई किदे लोक? हा। ओ टाइम पर। वाह। मने तुकारी मारे वो। मारे रे। भगवान रे। दयाळू रे। ए दयाळू रे। खरे? हा। म्हणजे तुकारी महाराज मर गया। महाराज जरा। जसे की तमार थंडी भडकावू छो। आजू। तमेन थंडी लागरी तरी? आजू लागरी? हा, हा। बाप रे। मन वाटत होता। हा। तमेन थंडी लागत जायचू। कोनी लागरी महाराज। हा, खरे? हा। ओ टाइम पर या। हा। आरोग्य आवगो। आवगो। खुर्ची बेसगो। बेटो। आणि दोईन केन लगो। काय? मार पगेर प्रसाद लेलो। लेलो। तमेन औलाद वचा। वचा। पण एवढी जीव वेरो कोनी। हा। म्हणजे लोई राजरो बा। हा। ये लेतानी हाते माई कुकाई पिवा। को पिवा। हा। हा। राणी देखेन लगी। हा, राजाई देखेन लगो। हा, राजाई देखेन लगो। बरोबर। डळा डळा की माई बाई। अरे मारो रे वाणी। भजन फुकट वेनी। हा, हा। हा। वेनी, वेनी। पिसाई फुकट मळेनी बघ। मळेनी। 3 दनेती। हा। फुकट। चार पाच दन लगातार छ। हा। रातेन पर काय कोनी। हा। परमेंद्री पर काय कोनी। कोनी पर काय। आप सवार आराम थामेन। हा। कारण आप बरका लेरो। उदे। म्हणजे मन लागली थंडी। हा? बरकाय सवाई मार थंडी जाई। बरोबर। वसर बरका रोज मा। कतराई बरका। दिलकरी आते सी? हा, उच केरो। आजे नवी आहे। हा। सवार कळस मग। काय? फुलेर हेट फेक दिची काय लोट महाराज। फेक्यार कामीच पचा। मोटो खाळ्यार फुल देखी आय छा मार महाराज। हा। फेक्यार तयारी करू छूं। हा। लोक जगह बघे हुशार छ। खूबच। हमार तांडेम ती हुशार। हा। मुंबई चले गयो। चले गे। हा। हा, बा। जेर जेर वडी। हा। दोई देवडी चले गे। चले गे। आठ दन भळो। हा। एक लबाडी केन लगो। काय? राम राम। राम राम। वा, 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 वा। वा, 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 वा। कतरा दन बाद भळे कला। खूबच दन वेगे कला। खूबच दन वेगे कला। हावनी। हावनी, हावनी। हावनी रे। पचा? हा। काई करो कला? काई करो छी? काई काम चालू छ? हा। घर बांधरो छूं। घर बांधरो छी? हा। हा। कवडा घर छ? बापू। कतरा देख कला भानू। हा? दिसाई निकला। उदे। आप लोग आभाळ देख रहे थे। हा। यार घर दिसाई नी। हा। लबाडी देख यार। हावनी रे लबाडी। हे लोक आभाळ देख रहे थे। देख रहे थे। आणि यार घर दिसाई नी। हा, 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 हा। कतराई देख कला। कतराई ताणी देख। घर दिसाई नी। हा, हा। बाप रे। बापू आवडा घर। भयानक ना। हावनी। कोण विचारो? विचारो। तार कसे काई? मारे ठीक छे। मारे घरच बांधरो छूं कला। हा? घरच बांधरो छी? हा। हा, हा। हा। कवडा घर छ कला तार? कवडा? मार घर? हा। हा, वेंडो। काई? 3 दन वेगे लागो। हा बा। मिस्त्री ऊपरती पडो जे। हा? अबे तर हेट आयच को सगळा। हा, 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 हा। 3 दन वेगे? हा, अबे तर हेट आय। खरं? आये ही नी। आ मोतरी लबाडी समजतात मन क्या? हा, बरं। और टाइम में बढ़िया। हा। दोई जणा आंखी माई पाणी भर लिदे। बरं। राजा। हा। महारोगीर पगेर माईती। हा। लोई राजोडा चाल रे छ। चाल रे छ। दोई जणा हातेम लेल दे। लिदे। हो। हा। पण काई किदे? काई रे? कोण देखे कोनी। हा, हा। आंखी मिचे? मिचे। आंखी मिचे पिल दे। पिल दे। हा। हा। पण साधू देख लिदो। देख लिदो। पण केन लगो। काई? हा, हा। हा, हा, हा। तम कला। हा। मार प्रसादेन दोई जणा आंखी मिचन पीदे छो। पीदे छो। आवलाद मांगरे रे। हा। पण एक बात सांभळो कला। काई? तमेन आवलाद विय। हा। एवढी आवलाद वेजाय। वेजाय। पण एवढी दोई जणा आंधळे वेजाय कला। हा? आवलाद वेजाय। एवढी आवलाद विय। विय। पण दोई जणा एवढी आंधळे वेजाय कला। आंधळे वेजाय। हा, हा, हा। पिल दे काका। पिदे। आजी पछतागे। पछताय रे। भगवान। आओ। एकही आवलाद छेनी कला गो। छेनी। आणि महाराज काई केरो छ? हा। जर आवलाद वेगी। वेगी। हो। हा। तो दोई जणा तर आंधळे वेजायो। आंधळे वेजायो। बरोबर। कुणसे मनकेन वाई सैन वजी? हा, कुणसे? म्हणजे छोरा वेरो छ। हा। पण देखेन मळरो कोनी। कोनी मळरो। पण काई करी जीवन? हा, काई करीची? तरी मांगे वो। मांगे। तरी मांगे मको। भले आंधळे वेगे तर वेगे, पण एक द। याडीर पेटे समाधानी छ काई? छ। याडीर पेटे समाधानी छेनी? छेनी। कसो इतर वेई चाय। वेई चाय। हम नहीं देखे, हा। तरी हमारो हमने वेई चाय। वेई चाय रे। तर मने तुकारी मारे वो। मारे रे। दरे दुदन बीते। हा। श्रावण बाळ। हा। एवढी जन्मेन आवगो। आवगो। और टाइमे पर। हा। देखा कहानी। काई? मुंडियांग। हा। काई होई? केर बद्दल केरो छूं? केर बद्दल? दशरथ राजा सेनच मालम छ। हा। सरी? दशरथ राजा? सेनच मालम छ। ओन चार छचापर। हा। राम, लक्ष्मण। हा। भरत, शत्रुघ्न। शाबास। परत। हा। राम राम केन मरो। मरो। मुंडेम पाणी नाकियाळो। कोई छेनी। मार मुंड्यांग मरो। हा? तार मुंड्यांग मरो? मैं टीव्ही देख रो तो। हा, हानु कोनी भाई। पुरुषे हा, हा, करू। मार मुंड्यांग मरो नी। हा। मैं टीव्ही देख रो तो। देख रो, देख रो। पण तुम गणित काढो। काई? म्हणजे वा, हा। येन चार छचापर र। तरी मुंडेम पाणी नाकियाळो। कोई छेनी। पण का छे मको? का छेनी? ओर लार ई कारण छे। हा? ओरी लार कारण? ओर लार? कारण। कारण ई छ। काई? याडी कारण, बापे कारण। आहा! याडी कारण, बापे कारण। कोठेती करार लागो। लागो। कशात लागो? ओरे। कनेती वते ती। ते टाइमे पर श्रावण बाळ, हा, याडी आणि बापेन काशीन ले जारो तो। वा। आणि याडी तरस लागी। लागी रे। आणि केन लगे। काय? ए बेटा। आओ। श्रावण। हा। तरस लागरी छ लागो। हा बा। दसेक जो। जो, जो। आणि हमा सारू पाणी लिया। लिया। टावल हेट मेल दिनो। मेलो। हातेम झारी लेलदो। लिदो। आणि कत निकळो। निकळो रे। हा? हा बा। पाणी ले सारू जारो छ। जारो। याडी करो। हातेम झारी लेलो। लिदो। हा? हा। आणि निकळो। निकळो। पाणी लई सारू। हा। हानू पाणी माई झारी नाको। नाको। आणि एवढी बुडबुडा छुटगे। छुटे। ओ टाइमे ओडी दशरथ राजा। वा। शिकार करतू करतू। वा। एवढी आवाज ओर बुडबुडा आवगो। आवगो रा। एक तो एक लागो पक्षी छ। हा वा। एखादी प्राणी छ। अरे। हातेर माई बाण लेलदो। लिदो। ए पृथ्वी पर या। हा। फक्त तीन लोक असे वेते। कोणा? जेरकन सप्तभेदी बाण वेती। वेती। एक दशरथ राजा, हा, दुसरो पृथ्वीराज चव्हाण, चव्हाण। आणि तिसरो अर्जुन। बरोबर। हे तीन मनक्या असे वेते। वेते। जत आवाज निकळो। निकळो। ओत बाण मारते ते। हा। दशरथ राजा, हा, हातेर माईती वा। बाण छुटगी। छुटी रे। आणि कत लागी हो? कता? हा। हा। हाते माई। ए भाई। छुटगी रे बाणा, छुटी ओरी बाणा। वा भाई वा भाई वा। काई लायो दयाळू काई ला। भाई वा। बाण छुटगी। छुटी। आणि कत लागी हो? कत रे? श्रावण बाळे छाती लागी। छाती। हाय राम केतानी। हा, हेट पडो। आणि पडगो। पडो। ओ टाइमे पर, वा, दशरथ राजा विचार किदो। किदो रा। भगवान। आओ। आणि असो कुणसो मनक्या छ लागो। हा बा। मार तो बाण लागी। लागी। ओ देखी धनुष्य छोड दिनो। छोडो। आणि धाटो आयो। आयो रा। हेट देखच तो। हा। धरणी पडो छ। कोण? श्रावण बाळ। श्रावण बाळ हेट पडो वेरो। पडो वेरो। ओ सम देखो। हा। आंखी पाणी भरलेलो। बरो। श्रावण। आओ। आज तू कू काई लागो? तू एवढी की म? मामा। हा। देखो तो कोण रो वरो? हा, मामा रे। दशरथ राजावर मामा। बरोबर। मामा। हा। आणि याडी बापेन तरस लागी कला। हा, ने। मग काशी जारो तो। जारो तो। पण उन तरस लागी। लागी। आणि पाणी लेन आयो कला। आयो। पण मार छाती बाण लागी। लागी रे। आज तो म बचूनी। बचूनी। पण एक काम करे लागो। काय? ई झारी माई पाणी छ। छ रे छ। वो मर जाय लागो। हा। वो तो सारू पाणी लेजो तू। लेजो। गती दे। हा। आज तिचे ना आवत मको। बरोबर। असो टाइम आवच। आवच रे, आवच। इजे बाजार चलगो। चलगो। आज वो याडी ना। हा। कधीतरी। हा। झारी भरीन पाणी पर्याय टाइम वर। रे, रे। वर छातीर बाण लागी आहे। लागी। वर कन चान्स छ काई? छेनी। हा? हा। कारण चान्स छे वगैरे। हा, हा। वो याडी कतरी हाकारिया? हाकारिया। कोनी काई? हा। खरे? हा। एखादी घुट पाणी पराव तो चान्स छे। छेनी। ओ टाइम पर। वा। दशरथ राजा। वा। आंखीम पाणी भरलेलो। बरो। भगवान। आओ। काई मार हातेती खेळ वेगे कला। वेगे रे। खरे? हा। हाते माई झारी लेलदो। लिदो। अन कत गो? कत रे? शांतवन ज्ञानवंत कन। चलो गो। चलो गो। वा। अन नांग बेसगो। बेटो। पण बोलेन तयार छे। छेनी। जर बोलो कला। हा वा। तो? वळखला छ। वळखला छ। बरोबर। आंखी मुंडी आगे। हा। कोण बोलता रो कोनी? कोनी। कोण काई केता रो कोनी? हा। हातेम झारी लेलो। लिदो। अन के लागो। काय? बोले तर काम छे। छेनी। हम काई कजा? हा। सरावा? हा। ए बेटा। ए बेटा। तोन हम पाणी लेन मेले। मेले। करन तोन रिस आवगी कला। रिस तो ना आवगी। करन बोल रो कोनी। हा, हा। हा? हा। जतानी तू बोलेस नी। होते तानी। हम पाणी पिवा नी कला। हा। जना? हा। दशरथ राजा। हा। अभिलाष छेनी रे। छेनी, छेनी। मुंडे में आवाज काढो। काढो। जसं याडी ओळखी। ओळखी रे, ओळखी। तू मार रावण छेनी। छेनी रे छेनी, कोण शिकला? तू कोण शिकला, कोण? वा। जना। हा। दशरथ आंखीम पाणी भर लिदो। बरो। बोले मुंड्यान काई छे। हा। आप काई बोलू कला। हा, हो रे। एकलो येतो। येतो। और तो छाती बाण लागी। लागी। आणि स्वर्गेत चलगो। चलगो। हा? हा। और भेनेन केरो छ। काय? जना और भेन केरी छ। हा। का मारो पोसे वाले रे, इरलिया। ए, का मारो, का मारो, का मारो रे, का मारो मारे वाले रे, इरलिया। ए, का मारो मारे वाले रे। ए, ए, का मारो मारे वाले रे, इरलिया। ए, का मारो, का मारो, का मारो रे। का मारो मारे वाले रे, इरलिया। ए, का मारो मारे वाले रे। का मारो पोसे वाले रे, वीरनिया। ए, का मारो, का मारो, का मारो रे, का मारो मारे वाले रे, वीरनिया। ए, का मारो पोसे वाले। नारा। वो टाइम में याडी रोई। रोई रे। सग्या भाईन केरी छ। काय? का मारो पोसे वाले रे वीरनिया। का मारो मारे बाळे ना रे। का मारो पोसे वाले रे। वा। ई एकलोच रख लागो। हा वा। हम तो आंखी आंधळे छा। आंधळे छा। हमें तो खायर कळेनी, पियर कळेनी। हा, हा। अन कधी जार कळेनी। कळेनी। ए एकला भरोसे आय तकला। बरोबर। अन तू बाण मारो, मार नाको। मारो। आओ। हा वा। पण हवा फुकाई करा कला। ओ। का मारो पोसे वाले रे, वीरनिया। ए, का मारो, का मारो, का मारो रे, का मारो मारे वाले रे, वीरनिया। ए, का मारो मारे वाले रे। ए, हरि रो, हरि रे। रोई रे। तार पोसे वाले हरि। ए, लागी हाथे हाथ करी वीरनिया। ए हरि रो, हरि रो। ए भैया। रोई रे। बाबा। मार पोसे वाले हरि। ए लागी हाथ हाथ करी वीरनिया। अनु छो। जाणन जाणन बोले तो, पण तमारे हुशारी ज्यादा आवाज। महाराज सासीनच बोल रे छा रे। रोजीच ई भजन बोल रे छो ना? बोलत रे छा। हानो कोनी गेलो। हा? तरी आंगे लारे लारे अंका कर रे छो बस। कोनी मेरे नी रोज। का मारो पोसे वाले रे वीरनिया। का मारो का मारो, का मारो, का मारो रे, का मारो पोसे वाले रे वीरनिया। हा। का मारो मारे वाले रे। हा, नी। हानो जाय नी महाराज। सवार बोल नी पहिले। सवार बोल। कोनी। आजो रे गो देखो। हा? हा। तार मने वाजो। हानो जो। हा, हा, हा। कोनी? एकलेन बरकाणो वेगळो छे। जोड बरकाणो अलग छे। हा नी? हा। आणि ले देखो कोनी तो करे? देखो। बरका तू? देखो, देखो। आजी डबल बरका आजू। आजू? हा नी? बरोबर छे। आजी बरका आलो छुमा। अरे, आजी ज्यादा जैसे। हा? बचे नी बची। खरे? हा। जे एकलो छोरा की मुंड्या मरगो। वाह। हो। हा। दशरथ राजान केन लगे। काई? ए राजा, हाव। तू कोणे मोटो मनक्या आवी? विसरा। मार छोरा तो मार नाको। मारो, मारो। अब कला, हा। ई जो पाणी छे, चले। तार हाथे धाम पीवानी। पीवानी। हाव। हाव नी। जे टाइमे पर हाव। जो कला गो। जो, जो, जो। दशरथ राजान आशीर्वाद दिने हो। हाव नी, हाव नी। काई दिने? आशीर्वाद। आशीर्वाद दिने। दिने। राजा, हाव। तो चार सिताबर वी कला। विये, विये। हो। हावा। कतरा विये? चार। चार सिताबर विये। विये। ई हा। आशीर्वाद देना के। देना के। पण सराप करा दिने। करा। चार विये कला गो। विये ढेर। पण चारी माईती हा। मुंड्या पाणी नाकियाळो। हा। कोई कोनी रे। कोई कोनी रे। हा। हा, हा। खरं साधू संत सराप लागच। लाग, लाग। याडी बापेर सराप लागच। पण तमे ती। हाव। हा। याडी तो हानू सरासरी लागे नी। लागे नी, देई नी। हा। हा, हा। पण बाप काई सत्यानाश नाक दिनो। नाको। तो रेई नी। हा, हा, हा। हा। आंग आंग वाटी लाल लाल उरी। याडीर कसो रचा? कसो? जो तार सत्यानाश वा। वा, वा, वा। हानू केलं यार। केलं। पण आधी देई नी। देई नी रे। ओ टाइमे पर या। हाव। याडी काई के? काई? ओ टाइम याडी रोई वो। रोई रे। कामारो बोसे वाले रे। ए कामारो, कामारो, कामारो रे, कामारो मारे वाले रे राणी। ए कामारो बोसे वाले रे। ए ढंगड़ा। लागी रोए ना, लागी रोए ना। अरे भाई। आवाजी बड़ा तेरा बड़ा ये रोई रोई। कामारो मारे वाले ना रे। कामारो, कामारो। कामारो बोले वाले रे राणी। ए कामारो मारे वाले ना रे। परबाती 7-7 हजार लिदे तो। परबाती। घरा हिसो पाडो, 7-7 हजार लिदे। दीत दे। काय रे, पैसे वाले दे, ई रे, या। आता कतरा सुंदर सामळ भजन। हा। पागल छु म। हा। सुंदर सामळ के विषय बोल रो छु। हा, नी। ये तो विषय बोल दो नी मा। पण आप सामळ आचो बेसन के विषय बोलो मा। बोल, बोल। तरी काय काय रे, ती गाडी निघणार तुम्ही? ठंडी लाग रही थी महाराज। कॅपॅसिटी खुट गई महाराज। हावनी, हावनी। 4 घंटा आगे पर बोल रो तू। नाही, ठीक छे, काय हरकत छे। हा। चाय पी लो तम। हा, आणू काहीतरी कवा। चाय पी राजा म्हणा बोला। हा। और काही विषय छे। चल। भगवान भीमारो लाला। वा भाई। भलाऊ रे भाऊ।